गो पतैया सिर फलवाए बाबा। ए बाबा 5 गो पतई सिर फल के रो पर चढ़ा के जे पूजा कर देला तो कर बन जाला 5 तलवाए बाबा। लौकता देख ली 5 गो पतैया सिर फलवाए बाबा कि बाबा हो पाई के दई देलो आज बाबा हो पाई के दई देलो आज सुनील मिश्रा जी पांडे पट्टी के सजन से पुरस्कार 500 रुपया देने। गुरु घराना परिवार से भीम कुमार फिर 200 रुपया देने। बार बार प्रणाम, हार्दिक अभिनंदन, शुभकामना। राजा धीराज चाहे रह के भिखारी बाबा हाथी चढ़े वाला के देखनी करत गोरुआरी बाबा। अधर्म करबो शिव के जना पूजी ओकरा के राजा हो खबो दूसरा के गरुवारी करे के पड़े। देखले बनी डुमरी में, देखले बनी हम डुमरी में जे कर तहसील रहे 2-2 3-3 गो जिला के जिम्मेदारी रहे डुमरी के साहब लोग। वो लोग के देखने जे बिल्डिंग पी के बिक दिहल लोग, रंडी में कोई उड़ा दिहल लोग। दूसरा के गरुवारी के करे के वजह के देहे देहे वो लोग के घरे हाथी रहे। हाथी चढ़े वाला के देखनी करत गरुवारी बाबा कि बाबा हो ढेर खर्चा नहीं है तब बाबा हो एक लोटा ढाल तनी जग के जलवाए बाबा। बाबा हो एक लोटा ढाल जग के जलवाए। हमार भगना बानी मिलिट्री रिटायर ठाकुर जी 500 रुपया पुरस्कार देनी। गंगौली नरेश आगे ले हमार भतीजा पहलवान श्री जकर नात भइलो परसवे 4 रोज के नारायण जी बनौले रहे। हाँ कि भंगिया चढ़ौले ना बाजू वहीर जी ना चढ़ौले बाकी पूजा को विधि न जानता। हाँ पूजा के विधि रावण कहला जे बबुआ जब शिवलिंग के लेके चलले जब शिवलिंग के चलले लेके तो लघु शंका उनका के विष्णु भगवान लगवावले बलाते कि दादा इते लेके चल और रावण ले चल जे लंका में रहिए में पेशाब लगवा दे लघु शंका बैजू हो जे गाय चरावता है। कले बबुआ तनी थाम तो धरत भई रहन जे के उठावल ले जीव तो हम चलब न तो ना जाई। बीच में धरी है जान लघु शंका इतना जोर के लागल जो उनका कहे के पड़ जे बबुआ तनी हने आव है तनी थमी ह अतना दिन तक पेशाबे करत रह गेले कि बैजू थाक गेले कर जे भाई अतना देर बैठबो हइले बतलो न तो हम ध देते ध दिले हो जे। ओकरा बाद अब रावण लगले हिलावे डोलावे टस मस होते नहीं। तब खिसियला में जाने जी लाठी से 2 लाठी मरले शिवे जी के। कहले बैजू जी कहला जे हमर पूजनीय हमें आइकर पूजा तो कहले जी इनकर पूजा ही है तो जले बैजू जे सही पूजा होला लाठिया से मार के रोज बिना खइले लाठी मारस जाके 4 गो। एक दिन खइले खाते खा मन पर गल जाए तो पूजा कइले ही नहीं ए दौड़ के जाके लाठी मरले। महादेव जी प्रकट भइले कहले जे का चाहत रे बैजू कहले जे हम चाहत नहीं कि रे दुआरी के आगा हमर नाम रहो हमर फोटो रहो की रात की बाबा हो अरे लौरी से मरले
माने बाबू प्रकाश सिंह जी करहिया के माध्यम से 500 रुपया पुरस्कार मिलल। हमारा भूतपूर्व पहलवान फौजी जवान हमार भतीज बानी 500 रुपया के पुरस्कार देनी। हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। रघुनाथ बेटा पढ़ लिख के बहुत बहुत बड़ा अफसर बनस। हाय देख बबू कि प्रेम से चढ़ावेला जब भंगिया धतुर हो दुख दली दरो कर कोई दिल दूर हो। प्रमाण बा प्रमाण बा बाबा परमेश्वर नाथ धाम के प्रमाण बा। वो दियरा के जितना लोग बड़े जवही जगदीशपुर करना निमेज हठीलपुर उधुरा सपही भोरे भोरे बिना खैले वो लोग जाके ब्रह्मपुर बाबा के जल चढ़ावेला। तो जे ब्रह्मपुर के बाबा के सुख समार के जल चढ़ा दी 2 बरिस ओकर दुख दलिद्र दूर हो जाई। ई प्रमाण बा। जब वही के हम देखले नहीं बहुत गरीबी हालात रहे। मुटन राय नाम है रोज बाकी जास नियम से जल चढ़ा के आवस तब घरे खाना बने शुरू हो। आज उनकर 3 गो लड़का दरोगा भइल। नारायण जी के महादेव जी की कृपा हो। यह वैसन देवता हो जरा पूजा में खर्चे ना तो प्रेम से चढ़ावेला जब भंगिया धतुर हो आ दुख दली दरो कर कोई दिल दूर हो। इनकर पूजा के नियमो बा कुछ मत करो। बाबा इहो एगो विधि हो। ई बाबा हो कुंवरो बजवले कुनो कलवार बाबा हो कुंवरो बजवले कुनो सिमरन के सेवा समाप्त करिया। अब दल के गवावे के बाद भोजपुरी में कोनो गीत ना रहे।